ఓం శ్రీ మహాగణాధిపతయే నమ గురుభ్యో నమ మార్కండే పురాణంలో ఉన్న ఆదిత్య స్థవం ఈ స్థవాన్ని ప్రతి సప్తమి నాడు పారాయణ చేసిన వాళ్ళు ఆరోగ్యాన్ని పొందుతారు ఏకధాటిగా విడిచిపెట్టకుండా నలభై రోజులు ఈ స్తోత్రాన్ని విన్నా పారాయణ చేసిన శారీరక రోగాలు మానసిక రోగాలు రెండూ తొలగిపోతాయి ఈ స్తోత్రాన్ని నలభై రోజుల పాటు భక్తితో పారాయణ చేస్తే ఆరోగ్యము ఐశ్వర్యము ఈ రెండు కలుగుతాయి సూర్యుడు యొక్క కటాక్షం ఉన్నవాడు మాత్రమే ఆరోగ్యం పొందుతాడు అందుకే ఆరోగ్యం భాస్కరాత్ ఇచ్చేత్తని సూర్యుడి నుంచి ఆరోగ్యం కోరుకున్నాయన అని మన పెద్దలు చెప్పారు ఇంచుమించుగా కలియుగ మానవులంతా ఏదో ఒక సమయంలో అనారోగ్యం పాలవుతున్నారు అటువంటి వాళ్ళు ఈ స్తోత్రాన్ని కంఠస్థం చేసినా లేక శ్రద్ధతో విన్నా అందున ఉదయిస్తున్న సూర్యునికి ఎదురుగుండా నిలబడి దీనిని విన్నా పారాయణ చేసినా వారు తప్పక సకల శుభాలు పొందుతారు ఆరోగ్యాలు పొందుతారు ఈ మధ్యకాలంలో చాలామందికి తెల్లమచ్చల వంటి భయంకర రోగాలు వస్తున్నాయి ఈ రోగాలు పోవడానికి ఉదయిస్తున్న సూర్యునికి ఎదురుగుండా నిలబడి ఈ స్తోత్రమును పారాయణ చేయండి లేక వినండి ఈ స్తోత్రాన్ని పది మందికి వినిపించడం ఇంకా ఎక్కువ అంట తాము చదవడం కంటే ఇతరులకు వినిపిస్తే ఇంకా ఎక్కువ శక్తి వస్తుంది కాబట్టి వీలున్నంత వరకు శ్రద్ధ భక్తి ఈ రెండు కలిగిన వారికి వినిపించండి తరించండి विश्वमूर्ति परं ज्योतिर्यत्तध्यायन्ति योगिनः यरुज्मयो यो यदुषां निधानं साम्नां च यो यो निरञ्चिन्त्यशक्तिः त्रयीमयः स्थूलदयार्थमात्र परस्वरूपो गुणपारयोग्यः त्वां सर्वहेतुं परमं च वेद्यमाद्यं परं ज्योतिरवेद्यरूपम् स्थूलञ्च देवात्मतया नमस्ते भास्वन्तमाद्यं परमं परेभ्यः सृष्टिं करोमि यदहं तव शक्तिराध्या तत्प्रेरितो जलमहीपवनाग्निरूपां तद्देवतादिविषयाम् तत प्रणवाद्याम् नात्मेच्छया स्तिलयावपि तद्वदेव वह्निस्त्वमेव जलशोषणतः पृथिव्याः सृष्टिं करोषि जगतां च तदाध्यपाकम् व्यापी त्वमेव भगवन्गगनस्वरूपम् त्वं पञ्चधा जगदिदं परिपासि विश्वम् यज्ञेर्यजन्ति परमात्मविदो भवन्तम् विष्णुस्वरूपमखिलेष्टिमयं विवस्वन् ध्यायन्ति चापि यतयो नियतात्मचित्ताः सर्वेश्वरं परमात्मविमुक्तिकामा नमस्ते देवरूपाय यज्ञरूपाय ते नमः परब्रह्मस्वरूपाय चिन्त्यमानाय योगिभिः उपसंहरतेजो यत्तेजसः संहतिस्तवा सृष्टिर्विधाताय विभो सृष्टौ चाहं समुद्यतः मार्कण्डेय उवाच इत्येवं संस्तुतो भास्वानब्राह्मण सर्गकर्तृणा उपसंहृतवांस्तेजः परं स्वल्पमधारयत् चकार च ततः सृष्टिं जगतः पद्मसम्भवः तथा तेषु महाभागः पूर्वकल्पान्तरेषु वै देवासुरादीन्मर्त्याञ्च पस्वादीन् वृक्षवीरुदः ससर्च पूर्ववद्ब्रह्म नरकाञ्चमहामुने इति श्रीमार्कण्डेयपुराणे षष्टवतितमोऽध्याये आदित्यस्तवम् ఇది పరమ పవిత్రమైన మార్కండేయ పురాణంలోని ఆదిత్య ఈ స్తోత్రాన్ని నలభై రోజుల పాటు భక్తితో పారాయణ చేస్తే ఆరోగ్యము ఐశ్వర్యము ఈ రెండు కలుగుతాయి సూర్యుడు యొక్క కటాక్షం ఉన్నవాడు మాత్రమే ఆరోగ్యం పొందుతాడు అందుకే ఆరోగ్యం భాస్కరాత్ ఇచ్చేత్త प्रचण्डं कस्य श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवम् तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यं च महासूरम् ब्रह्मविष्णुमहेश्वरम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् गृंहितं तेजसां पुञ्जं वायुराकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धूकपुष्पसं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् श्रीविष्णुं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पठेन् नित्यम् गृहपीडप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रम् दरिद्रो धनवान् भवेत् अमिषम् मधुपानं च यः करोति सप्त भवेद्रोगी जन्म जन्म दरिद्रता स्त्रीतैलमधुमांसानये त्यजन्ति रविर्धिने न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति